प्रणाम आप सबके, प्रणाम प्रणाम, बहुत बहुत प्रणाम। तो आज बात के लिए हमनी का भोजपुरी संगीत के बारे में। तो चालू करता नहीं हम शारदा सिन्हा जी से। तो शारदा सिन्हा जी की सुनल हमनी का चालू करी जा। तो कुछ महीना पहले ही छठ के समय शारदा सिन्हा जी के देहांत भइल था। उनके बहुत बहुत नमन। और ओकरी बाद मनोज तिवारी भैया आइला, आपके खेसारी भैया आइला, निरहुआ, आपके पवन सिंह जी। अभी का भइल कि लास्ट दशक में भोजपुरी जौन बा ई हमनी के हिंदी बेल्ट के अलावा यदि देखा जाए हिंदी राज्य के अलावा पूरा भारत में फैल गई बा। ई ऐसने हाल बा जैसन कि पंजाबी गाना सबके समझ में ना आवेला ना भाषा भाई सबके, लेकिन जौन बीट होला ओकर जौन धुन ऐसन तैयार कइल जाता कि सब नाचता। हम अलग अलग राज्य में गइल बानी, कोनो ऐसन पार्टी नहीं के जौनी में या आपका लॉलीपॉप लागेलू ना बाजत होके। तो लास्ट एक दशक में जितना भी नया गीतकार संगीतकार आयल बना इन्हें बहुत बहुत ऊपर पहुंचावल गइल बा। देख के बड़ा खुशी होला। हमने के जब जानी जब भाई कोनो ऐसा पार्टी के जब हिंदी गाना बजाता, अंग्रेजी गाना बजाता, जैसे डीजे आवला तो एगो लॉलीपॉप लागे लू, ठीक बा, हरी हरी चुनरी, अब तो हल्का मचोले बा। तो अभी कुछ दिन पहले हम एगो पॉडकास्ट देखत रहनी पवन भैया के। तो ओमे पूछल गेल कि भाई कौन ऐसा गाना बा कि जौन तोहरा दिल की बहुत करीब बा। तो भाई बहुत सारा गाना गोले बानू। तो उ कहला कि एगो सेनहिया लागल गाना बा उनकर, सेनहिया लगावल। तो उनके बड़ा पसंद है वो गाना। वो कहला कि वो भाई हम हमेशा हमारी टॉप लिस्ट में रही। तो वही गाना हम सोचता नहीं गुनगुनाई दू लाइन आप लोग के तनी आनंद लिहल जाए भोजपुरी संगीत के। तो कैसे गाना बाई की सेनहिया लगावल बहुत बात नहीं खे, सेनहिया लगावल बहुत बात नहीं खे, नजरिया चुरावल बहुत बाती होला, सेनहिया लगावल बहुत बात नहीं खे, नजरिया चुरावल बहुत बाती होला, केहू के मुआवल बहुत बात नहीं खे, केहू के मुआवल बहुत बात नहीं खे, मुआ के जियावल बहुत बाती होला। समझ न पैली तोहर असली इरादा, समझ न पैली तोहर असली इरादा, रूपवा की जाल में धरा गइली दादा, केहू के रोआवल बहुत बात नहीं खे, केहू के रोआवल बहुत बात नहीं खे, रोआ के हंसावल बहुत बाती होला, सेनहिया लगावल बहुत बात नहीं खे, सेनहिया लगावल बहुत बात नहीं खे, नजरिया चुरावल बहुत बाती होला। बहुत बहुत प्रणाम आप लोग के, बहुत बहुत प्रणाम।